देवदरहा उड़ीसा टूरिस्ट। ठीक। हाँ, हाँ, ये प्रकट जगह है, यहाँ कोई स्थापना नहीं हुआ है। और यहाँ पर भाई देख सकत ह, ड्रोन उड़ात हे। यहाँ पीछे साइड से देख सकत ह, काफी खूबसूरत लगत हे मंदिर हे। यही लगत हे देवदरहा। अभी अउ आगे अउ जाबो। हेलो संगवारी हो, लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल व्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करत हंव संगवारी हो। तो संगवारी हो, आज है संडे संगवारी हो, आज है 26 फरवरी 2023। और पहले ब्लॉग आप मन देखे हो, फुल एंजॉय करेन, पिकनिक मनाएन बढ़िया से देवदरहा में, और घर से निकलेन, पूरा अपन ब्लॉग देखे हो। और यहाँ से जो नहीं देखे हो तो अपन देख लूहू जरूर मोर चैनल में जाके। तो देख सकत हो यहाँ पर देवदरहा, यहाँ पर देख सकत हो संगवारी देवदरहा के जैसे स्टार्टिंग आहा तो यहाँ पर पिकनिक स्पॉट के जगह है, पूरा ये एरिया है, यहाँ पर पिकनिक मनाए जाथे, ठीक है। और यहाँ पर देख सकत हो एक देवता है, जगह का देवता मैं नहीं जाना, जैसे ठाकुर देवता कथे पूरा घेरे रहिथे वैसे टाइप कुछ देवता है, ठीक है। और देख सकत हो यहाँ पर ये रास्ता है, ये मंदिर है देवदहरा के। और यहाँ पर भाई मन देख सकत हो बैठे हैं, और यहाँ पर ठेला है सामान वाले के, तो आप मन आहा तो यहाँ पर सामान ले सकत हा, चॉकलेट फॉकलेट, कुछ भी, बीड़ी सिगरेट, ठीक है, अपन मन चाहे। भाई मन बैठे हैं यहाँ पर, देख सकत हा, कुछ इस प्रकार से। यहाँ पर लिखे गए हैं, देख सकत हा, देवदरहा, ठीक है, उड़ीसा टूरिस्ट, देवदरहा उड़ीसा टूरिस्ट, ठीक है। और यहाँ पर देख सकत हा, आगे में आप मन ला दिखाई देत होही मंदिर। तो संगवारी हो, जो देवदरहा स्थल है, टूरिस्ट स्थल, तो यहाँ के बारे में जगह बाबा मन बैठे तीन जी, तो काय कैसे यहाँ के कहानी जानबो, अब बाबा मन बताही, हमला तो जानकारी नहीं है, ठीक है। तो चलो आगे अपन देखो। तो यहाँ पे मंदिर बना हुआ है, तो इसमें कुछ काम नहीं हो रहा है और हाँ, ज्यादातर कुछ काम नहीं हो रहा है भाई। हमारे यहाँ ये मंदिर को कितना दिन का है, हमको मालूम नहीं है। हाँ। हमारा पिताजी को मालूम नहीं है। इतना दिन से ये मंदिर हुआ है, इसमें कोई भी रास्ता नहीं है, देखने के लिए जगह नहीं है, पानी पीने के लिए जगह नहीं है, और पिकनिक करने के लिए आते हैं आदमी तो यहाँ परेशान होता है, हाँ, हैं? कचरा भी फैला रहे हैं। और कचरा भी फैला रहे हैं। हैं? क्या इसमें सुविधा है, बोलो ना भाई? हाँ। हैं? हमारा यहाँ उड़ीसा का, हाँ। हमारा ये पश्चिम उड़ीसा का आदमी हम हैं, कितना बढ़िया पर्यटन स्थल है, पिकनिक स्पॉट है, क्या काम है? कुछ नहीं है। देखने के लिए जगह है, मगर आने जाने के रास्ता भी नहीं है यहाँ। ये मंदिर बना कब से था? ये तो हम लोग नहीं बता पाएंगे भाई। हमारा लेकिन पिताजी से और पिताजी से। मतलब आप लोगों के भी और पूर्वज लोग पुराना है। पुराना है ये मंदिर। और यहाँ का ये मंदिर का कुछ बात? ये मंदिर बना है जब से आदमी यहाँ आते हैं। हमारा तो ईश्वर बाबा का मंदिर है। यहाँ फिर शिवरात्रि का तो कुछ शिव प्रकट हुए थे क्या यहाँ? हाँ, हाँ, ये प्रकट जगह है, यहाँ कोई स्थापना नहीं हुआ है। शिव प्रकट हुए थे। शिव प्रकट हुए। और यहाँ उड़ीसा का जो सरकार है, यहाँ के लिए कुछ करा है अभी तक? कुछ नहीं करा, क्या करा है? कुछ नहीं, ये कुछ नहीं करा है, क्या करा है इसमें? तो उड़ीसा के सरकार से आप क्या चाहते हो? क्या चाहते हैं भैया, हमारे मंदिर को रास्ता बना दी। हाँ, जो उड़ीसा का जो रास्ता है। स्थली बना दी, यहाँ गार्डन बना दी, पिकनिक के लिए जगह बना दे। जो असुविधा है, वो सुविधा दे। सुविधा दे, हैं? जितना भी तीर्थ स्थल में जितना सुविधा रहता है, उतना सुविधा यहाँ भी कर दे। तब तो होगा भाई, हैं? संगवारी हो, अभी बाबा मन बताइस हे यहाँ के जानकारी का है, कैसे यहाँ का करना चाहिए कि नहीं करना चाहिए, बाबा मन पूरा जानकारी दिस हे। उड़ीसा के सरकार ले निवेदन करिस हे, मैं भी निवेदन करत हूँ कि यहाँ जब दर्शनीय स्थल बने हे तब डेवलप करो, अच्छा से साफ सुथरा करो और पूरा देख रेख करो और पर्यटन स्थल बनाए के भी घोषित करो कि उड़ीसा सरकार, ठीक है। तो हमन अभी चलबो, देख सकत ह मंदिर, तो चलो आगे अपन बने रहो। और यहाँ पर भाई देख सकत ह ड्रोन उड़ात हे। तो दोस्तों, फिलहाल अभी सीढ़ी चढ़ कर ऊपर चढ़ गए हैं, ठीक है। और यहाँ से खूबसूरत से मंदिर देवदरहा, ठीक, मंदिर काफी खूबसूरत लगत हे, देख सकत ह नज़ारा। अब भाई ड्रोन उड़ात हे, ठीक है। और ड्रोन की वीडियो देखना है आप मन ला तो स्मार्टी हर्ष ब्लॉग में चले जाना, वहाँ पर ड्रोन के शॉट देखे मिल जाही आप मन ला। यहाँ से कुछ प्रकार से नज़ारा है देवदरहा मंदिर, देख सकत ह फ्रंट के आगे साइड और इस साइड ला देख सकत हो आप मन, ठीक है। और यहाँ पर एक छोटा सा मंदिर है, शायद भोलेनाथ की का मंदिर है, ठीक है। और यहाँ पर खूबसूरत से डिजाइन, छोटे छोटे सिर बने गे हे ऊपर में, देख सकत ह, काफी खूबसूरत है। और जस्ट नीचे में यहाँ पर देख सकत हा देवदरहा वाटरफॉल का नाला, यहाँ पर सीढ़ी बने गे हे नीचे उतरे बर, ठीक है। और पानी है, और देख सकत हा काफी अच्छा नज़ारा दिखाई देथे यहाँ डोंगर के, डोंगरी के, मस्त। और यहाँ से पीछे साइड से देख सकत हा मंदिर कुछ इस प्रकार से, ठीक है। और यहाँ से देख सकत हा दरवाजा बंद है, लॉक है यहाँ दरवाजा, मंदिर के दरवाजा लॉक, देख सकत हो। और यहाँ साइड में कुछ इस टाइप से व्यू है और साथ में देख सकत हो संगवारी हो, कुछ इस प्रकार से व्यू मंदिर के पीछे तरफ देख सकत हो। और भाई भी अपन दौड़त हे, कूदत हे, हफरत हे। तो संगवारी हो, पीछे साइड आ चुके हन यहाँ, और पीछे साइड से देख सकत हा, काफी खूबसूरत लगत हे मंदिर है, बहुत ही अच्छा लगत हे, तगड़ा। ये देख सकत हा। और जैसे ही आप मन मंदिर के पीछे साइड आहा, तो यहाँ से रास्ता है, देख सकत हे रास्ता, अरुण भाई ठाढ़े हे ओ जगह। तो यहाँ से जाथे देवदरहा, जहाँ पर वो बड़े जहाज मतलब झिकरी कथे, मैग्नेट के काम करथे, और एकदम गड्ढा है, ठीक है। पहले बार मैं आ रहे हूँ और देखे रहे हूँ बरसात के टाइम में, अभी तो सूखा रूखा के दिन है, तो ज़्यादा कुछ। अब भाई मन अब पिकनिक बना रहे हैं, पहले ब्लॉग में देखे रहा, तो थक गए हन कहथे, ओकर वजह से नहीं जान कहथे, या जाए के मोर इच्छा रहिस हे ब्लॉग में दिखाए के, बाकी फिर नेक्स्ट टाइम आबो कभू तो देखबो। और अगर भाई मन के मति अगर बलत हे अभी भी तो चल दूहूँ, और नहीं जा सकबो तो का कर सकबो। तो देख सकत है यहाँ हवे रास्ता, यहाँ से जाथे देवदरहा, ओती झरना है, गड्ढा है, वहाँ कुछ भी फेंके ले झिक लेथे कथे, वैसे टाइप के ना वहाँ देवदरहा, का ओकरे वजह से ही देवदरहा वाटरफॉल यहाँ बने गे हे। यहाँ उड़ीसा के पिकनिक स्पॉट है, जैसे छत्तीसगढ़ के एंट्री मारहू सरायपाली ले पदमपुर रोड में आहू, तो यहाँ पर ला पड़ जही पहला टाइम, फर्स्ट टाइम यहाँ पर जही देवदरहा वाटरफॉल। और यहाँ पर देख सकत है काफी खूबसूरत मंदिर अभी अपन ला दिखाए हूँ। और भाई पो अपन ड्रोन उड़ात हे, देख सकत है वो दे। तो चलो आप मन ला थोड़ा स्क्रीन से दिखात हूँ आप मन ला। तो देख सकत है भाई, ये जगह ड्रोन उड़ात हे कुछ इस प्रकार से। कैसे भाई? तगड़ा। तो कुछ दिखाई देत हे संगवारी हो, घाम के वजह से नहीं दिखाई देत हे। तो संगवारी हो, अपन देख सकत है भाई, पूरा अभी उड़ाइस हे और यहाँ बैटरी चेंज करने वाला है। और देख सकत है ड्रोन नीचे में बैठ गई कुर्सी जैसे। अब भाई अभी एकर बैटरी चेंज करही। तो आप मन ला अभी अउ बताएं कि आप मन अगर ड्रोन शॉट देखना चाहत हो तो भाई चैनल में जरूर और आप मन विजिट करू और जरूर देखू भाई। ट्रेंड हो रहा है ड्रोन शॉट लेते भी। हाँ, तो कौन से चैनल में जाएगा? एंटरटेनमेंट की? ये स्मार्टी हर्ष में जाएगा। और इस वाला में? उसमें स्टेटस जाएगा। ओहो। अगर किसी को यहाँ का स्टेटस डाउनलोड करना है तो एंटरटेनमेंट एक्सप्रेस में आएगा। हाँ। और जैसे किसी को पूरा वीडियो देखना है, कैसा है ड्रोन शॉट, किस टाइप से लिए हैं, तो वो मेरे चैनल में स्मार्टी हर्ष में आएगा। जरूर, मैं चैनल विजिट कर लेना, मैं मेंशन कर दूंगा डिस्क्रिप्शन में, ठीक है? Thank you, thank you. तो संगवारी, फाइनली डिसाइड हो गए हे, हमन बस तीन आदमी जात हन यहाँ पर, स्मार्टी हर्ष, अरुण भाई, ठीक है, और हमर जो नवी भाई और मन्नू भाई, वो नीचे में ही बैठ गए हे और थक गए हे, मन मोटा है ना ज़्यादा, तो ओकर वजह से मन आ नहीं पाइस हे, ठीक है। तो हमन तीन भाई अभी ट्रैकिंग करत हन और पीछे में देख सकत हो ऊपर में बाजत होही, ज़्यादा नहीं बाजत होही, अभी ड्रोन उड़ावत हे भाई है, ठीक है, वो भी शूट करत हे। तो चलो आप मन ला दिखात हूँ मैं थोड़ा थोड़ा, अपन ट्रैकिंग स्टार्ट कर दे हन, बने रहो। तो संगवारी, फाइनली अभी थोड़ा आगे अउ आगे हो, यही लगत हे देवदरहा, अभी अउ आगे अउ जाबो। संगवारी हो, भाई के ड्रोन चालू हो गए, देख सकत हा, आसमान में जात हे और ड्रोन शॉट लिही भाई हा, तगड़ा वाला। संगवारी हो, देख सकत हा, काफी अच्छा नजारा है, का सुंदर दृश्य दिखत हे, ये देख सकत हा। और यहाँ से एती देख सकत हा, काफी सुंदर दृश्य है। आईफोन में का तगड़ा आतिस, फिर का करबे, हमर सरहा मोबाइल है, काम चलात हन। चलो, हाय करो। तो संगवारी हो, देख सकत हा भाई, उड़ात हे ड्रोन। तो संगवारी हो, देख सकत हा वो भाई, काफी तगड़ा व्यू भाई, वाह। लाइट तो देखो अभी डोंगर के, काफी अच्छा नजारा दिखाई देत हे। तो संगवारी हो, देख सकत हो यहाँ पर मैं आज हूँ, का तगड़ा सीन संगवारी, बहुत मजा जी, बहुत अच्छा लगत। और यहाँ पर चिल्लाए ले ना आवाज पूरा गूंजत हे, देखा मैं चिल्लात ना, हेलो संगवारी हो, लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो और घंटी को दबा दो। ओ भाई, यहाँ पर तो मछली उदक रहा है भाई, मछली का शॉट लेना ना। यहाँ पर देख सकत हो खूबसूरत से बहुत ही सीन दिखाई देत होही आप मन ला, ठीक है। तो बहुत ही अच्छा लगत हे जगह, बैठे हैं ना, भाई मन भी फोन लगात रहिस आके के। तो चलबो अभी, देख सकत हो ड्रोन अभी तो आप मन ला बताए ही हूँ, ये देख सकत हो, काफी अच्छा नज़ारा दिखाई देथे व्यू। यहाँ पर मछुआरा मन पूरा जाल खेले हे मछली पकड़े बर। यहीं पर ना जब झरना बहथे बरसात के टाइम में, तो झरझर झरझर जैसे बहथे नीचे में ना, तो जो आप मन ला दिखाई देत होही, ये देख सकत हे नीचे काला काला दिखाई देत हे, ये सब जो फुहारा, पानी के फुहारा निकलथे ना, ओकरे वजह से ये सब काला काला आप मन ला दिखाई देत होही, ठीक है। तो ये देख सकत हो, आप मन ला दिखात हूँ मैं। तो संगवारी हो देख सकत ह, काफी सुंदर नज़ारा है। यहीं से वो नीचे से झरना बहथे और ये जगह पूरा नीचे से देख सकत ह, काफी गड्ढा है, कई फीट नीचे। यहीं से ना पानी ह ऊपर उबाल मारथे बरसात में, और गर्मी में जब पानी बहथे तब बरसाती में, तो ये सब देखत ह काला काला, ओकरे वजह से बहुत ठंडा फील होथे यहाँ पर। आप मन आहा ना, त ये पॉइंट में जरूर आहा आप मन, देवदरहा, यहाँ वाटरफॉल, ये जगह मेन है। जो अभी लोकेशन आप मन ला बतात हो ना, ये है बहुत व्यू पॉइंट है। ये जगह नहीं आहा त का मतलब, ये जगह आहा में मोर दूसरा टाइम में बहुत ही अच्छा लगत है। दोस्त यार सब आए पिकनिक मनाए, और दूसरा पार्ट में भी देखत हो आप मन देवदरहा वाटरफॉल। तो देख सकत ह काफी सुंदर नज़ारा है, बहुत ही खूबसूरत। तो चलो आप मन ला पूरा दिखा दे हूँ, और कुछ नहीं बताए के यहाँ के। तो चलो चलथन बस संगवारी हो, अब नीचे उतरत हन। तो संगवारी फाइनली नीचे आ चुके हैं पूरा ट्रैकिंग करके। और यहाँ पर हमार नवी सुमित भाई, अच्छा लगा बैठकर? बोर लग गया ना एक। बोर लगे, हमारा पैर दुख गया। 2 घंटे से बैठा हूँ मैं यहाँ पे। ओ भाई, यहाँ पर नु भाई एक नींद पड़ गया भाई का। मामा सो के उठ गया। सो के उठ गया। ओ भाई, तो संगवारी फाइनली पूरा व्यू आप मन देखो देवदरहा वाटरफॉल मंदिर के और पिकनिक स्पॉट पूरा दो पार्ट में आप मन ला बताए दिखाए। तो अब वीडियो एंड करना पड़ही। अब जाबो घर, काबर घर अंगला भी फोन आगे रोशनी के कि काय करत हस, जल्दी आ, पति देव कहत हे। तो भाई मन देख सकत ह, ठाड़े रहिस हमन के आता दोनों भाई अब पहुंच चुके हैं नीचे में। तो थोड़ा सा भी अच्छा लगिस होही आप मन ला मोर ब्लॉग देवदरहा वाटरफॉल और पिकनिक स्पॉट देवदरहा के, तो मोर चैनल सब्सक्राइब करे बिना मत जाहू, वीडियो लाइक करे बिना मत जाहू, शेयर करे बिना मत जाहू, ठीक है। और बेल आइकन ला जरूर दबा दो, तभी नोटिफिकेशन मिलथे अगले वीडियो के, ठीक है। तो चलो मिलबो नवा ब्लॉग के साथ, तब तक के लिए बाय बाय।